बोलो विष्णु भगवान की जय, एकादशी माता की जय। कुंती पुत्र युधिष्ठिर श्री कृष्ण भगवान गी आखदे कि हे जनार्दन, कृपा करियै तुस मिगी भाद्रो म्हीने दे कृष्ण पक्ष दी कास्ती दा नांऽ ते ओह्दी कथा सनाओ। ते फिर भगवान सनांदे कि इस म्हीने दे कृष्ण पक्ष च जेह्ड़ी कास्ती औंदी ऐ, ओह्दा नांऽ अजा कास्ती ऐ। ते भगवान आखदे, एह्दी कथा सुनने कन्नै गै अश्वमेघ यज्ञ दा फल मिलदा ऐ। ते कन्नै आखदे कि जेह्ड़ा कोई इस कास्ती गी भक्तिपूर्वक ते श्रद्धा कन्नै भगवान दी पूजा ते विधिपूर्वक बर्त करियै ते जागरण करै, ते उसी इस लोक ते परलोक च बी फल मिलदा। ते फिर एह्दी कथा सनांदे कि पराने समें च इक हरिश्चंद्र नांऽ दा चक्रवर्ती राजा हा। ते ओह् अत्यंत वीर, प्रतापी ते बड़ा गै सत्यवादी हा। कुसै कारणवश उसी अपने राज्य दा त्याग करने पेआ ते उन्न अपनी स्त्री ते पुत्तर गी बी बेची ओड़ेआ ते आपूं कुसै चंडाल दा सेवक बनी गेआ। पर बड़े मुश्किल समें च बी उन्न सत्यवादी ते ईमानदारी निं छड्डी, ईमानदार गै रेहा। केईं साल उन्न शमशान च चंडाल दा कम्म कीता ते इक दिन ओह् बड़ा दुखी होएआ ते सोचन लगा कि में इस दुख कोला मुक्ति कि'यां पां। ओह् बड़ी चिंता करा दा हा ते चिरै गी ओह्दे कोल गौतम ऋषि आई गे ते राजा हरिचंद्र ने उ'नेंगी प्रणाम कीता ते उ'नेंगी अपना सारा दुख दर्द सनाया। ते महर्षि गौतम बी उं'दा दुख सुनियै बड़े गै दुखी होए। ते उ'नें राजा हरिचंद्र गी सनाया कि हे राजन, तूं इस अजा कास्ती दा विधिपूर्वक बर्त कर ते जागरण कर ते तेरे समस्त पाप नश्ट होई जाङन। ते राजा हरिश्चंद्र ने महर्षि गौतम दे आखने पर विधिपूर्वक बर्त कीता ते ओह् पैह्लें आह्ला लेखा सुखी होई गेआ। ते भगवान आखदे, जेह्ड़ा कोई इस कास्ती दा बर्त ते जागरण करै ते ओह्दे सारे पाप नश्ट होई जंदे ते अंत च स्वर्गलोक मिलदा। बोलो विष्णु भगवान की जय, एकादशी माता की जय।